चलिए। हम दोन के बानी, नाम रामनाथ परी, थाना थाना गोबरहिया परी, टोला मदरहो परी, बालविक नाव तेतर परी। तो एगो हम कहानी में अपन अति परिचय देतनी। थाना पोस्ट गोबरहिया दोन, थाना पोस्ट गोबरहिया दोन, घरवा हमर बाटे। कोई कहला रामनाथ, कोई कहला माथे। खेती क के खाए के न पुगे, दिक्कत होला तेकर। टोला हम मदरहवा, बाबजिक नाव रहे तेतर। जात के तो थारू बानी, मजदूरी बाटे पेशा। अभी तकले कमाते बानी, दूधू रह के बेटा। तो बात बा एकदम ठोस, पब्लिक देता सरकार के दोष। सरकार के बाटे देश के चिंता, हाकिम लोग पैसा गिनता। पैसा निकली तो हो ही हाला, थोड़ ढेर सभे खाला। सरकार देता पूरा नोट, बीच में जोता चौथ नोट। जवाहर रोजगार में पैसा आइल, हाकिम लोग के देखो खाई। ब्लॉक में जाके मुखिया घूमी, बिना घूस के कोई न सुनी। सरकार को 3 फीट भर द रोड, 3 फीट के आइल नापी, 6 इंची पथल बाकी माटी। जगह जगह लगता पाइप होम, 1 महीना में 100 से भोंग। बरसात में होता काफ़ी पानी, कोड़ के करता वहाँ डोब खानी। ठेकेदार हो बड़ी चालू, कम सिरमिट ज़्यादा बालू। झड़ जाता बालू जूटे जूटे, भैंस डगरता लागता फूटे। सरकार से सुविधा मिलते जाता, सोचा एमे के खाता। लोन उठा के पॉकेट में धर, भरे बुती माफ़ी कर। जगह जगह लोन माफ़ ना भइल, सब सामान के भाव बढ़ गइल। सब सामान लोग खरीद के खाता, भाव बढ़ गइल का चिल्लाता। साहेब के हाथ होई खाली, तब पैसा कमाए कोनो रास्ता निकाली। रोड के बगल में जमीन खाली, ओमे कर दिलस पौधा तैयारी। हो गइलू जंगल झाड़ी, रात के जीव तो चोरो मारी। चोर चाय के बाटे जबाना, 10 आदमी छीन लेता एक के जाना। चोरी कैले से बढ़ गइल मन, रात के हो गइल रस्ते बन। अकेले आदमी कैसे जाई, पकड़ लेता थाना के सिपाही। बुर्बक आदमी बोल दी अटर पटर, गिरे लागी जूता चप्पल। पूछे लागी पूरा बयान, बिन गलती के तुरंत चलान। पिटा गए लोग कितना जाना, जाग बाटे बगहा जामा। लाग जाता पैसा कार, कमाए लगता वकील मुख्तार। हो जाता वो पैसा के टान, बेचे लागत धान पिसान। दुकानदार ले तो सियान के तान, भूखे रह चितरौले टांग।